अरे, दुकानदारी वाला के किस्सा था? दुकानदारी का किस्सा था कि अपने न्यू कह दिया करें कि जाटां पे तो दुकानदारी बहुत टेढ़ा काम सै। दुकानदारी तो बनियां नै करनी आवे है। क्यूकर? एक किस्सा था कि जाट नै अर बनिए नै आमी स्यामी दुकान कर ली। इब दुकान कर ली तो अपना तो लठमार बोले, तड़के लाला जी झाड़ू झूड़ू देवे, साफ सफाई करे, अर जाट आंदे न्यू कह दे, "लाला जी, दे दी बुहारी।" इब सारा दिन लाला जी मेहनत करे, काम करे दोनों अपना। इब सांझ नै जाण का टैम आवे तो कह दे भाई, जाट तो फिर कह दे, "लाला जी, मार दिया ताला।" तो ज्यां तै जाट की दुकानदारी टेढ़ी बताई गई है। इसी तरह का एक किस्सा मैं बता दूँ, किसी राजा तै रिलेटेड है वो। एक राजा नै वजीर तै ही कह दिया, "भाई, कोई इसा आदमी टोह के ल्या जो इशारे इशारे में बात कर ले।" वजीर नै के करया, एक जमींदार का बाळक ठा लिया खेत में तै। जमींदार के बाळक नै ठा ले, खड़्या कर दिया कटघरे में। जमींदार नै बेरा लाग गया, छोरा ठा लिया, लाठी लेके पहुंच गया दरबार में। दरबार में चल्या गया। इब दरबार में जाए पाछा उसनै छोरा नै नाड़ मारी, छोरा नाड़ हला दी। उसनै दो बै लाठी ठोक दी न्यू। वजीर नै बोल्या, "जी, करगे बात।" बोल्या, "बात करगे? ले इन्नै आगे बुलाओ।" आगे बुला लिया। बोल्या, "भाई, तो हम के बात करगे?" "हाँ जी, बस न्यू है, पूछ ली जो छोरा पूछणी थी मन्नै।" "ना बता, ये छोरा नै छोड़ूं नी।" न्यू बोल्या, "तन्नै न्यू नाड़ मारी उस कानी?" "ना जी, मन्नै न्यू पूछ्या, हाँ भाई, के बात है?" बोल्या, "इसनै नाड़ मार दी, मन्नै तो कोनी बेरा।" बोल्या, "फिर तन्नै दो बै लाठी न्यू क्यूं मारी?" बोल्या, "जी, कोई बात नहीं, वो तो म्हारी बात थी।" बोल्या, "ना बता दे, ना गेल तू भी जागा। ना न्यू बता, दो बै लाठी क्यूं मारी?" बोल्या, "जी, दो बै लाठी न्यू मारी थी। जै तन्नै किमे करया ही नहीं, बादशाह अपनी इसी तीसी करा लेगा।" अच्छा। तो अपना तो बहुत ज्यादा प्रचलित हरियाणा में तो ये इशारे इशारे में बात कर जा है। एक और किस्सा भी तो था, राजा उस व्यापारी पै अपणे छोरे का मोल पूछे है। हाँ, वो भी था। वो भी बड़ा इंटरेस्टिंग है। एक राजा नै बड़ा प्रसिद्ध व्यापारी लाला जी बुला लिया दरबार में। Our new बोल्या, "भाई, आ जा।" आ गया। न्यू बोल्या, "मेरा छोरा बैठा है, इसका मोल बता, इसकी कीमत बता।" अच्छा। कि इसकी कितनी कीमत है? ये फंस गया लाला जी, कहो है कि? बोल्या, "जी, मन्नै टाइम द्यो।" टाइम लेके घर आ गया। उसका लाला जी का बाबू, बड़ा लाला जी, बड़ा टाइम का स्याणा आदमी था। वो न्यू देखा, भाई, छोरा तो रोज का सुकदा आवे है। अच्छा। काम धंधा ठीक, सारी बात ठीक। छोरा फिर भी सुक्का है। इब ज्यों ज्यों वो अपने दिन लोवै आवे, वो घटदा जा। बुला लिया उनका बेटा आड़ै। बैठ गया, "के बात?" "अरे बाबू, न्यू न्यू बात होगी। राजा न्यू कहा, मेरे छोरे का मोल बता, कीमत बता उसकी।" बोला, "बस इतनी सी बात है?" बोला, "या बात तो दुखी कर रही है, करड़ा दुखी कर लिया।" हाँ, व्यापारी को भी भड़क हो रही। हाँ, फुल भड़क हो रही। चले गए, ले गया, बोला, "मन्नै ले चाल।" जाके उड़ै वो देख्या राजा नै, हाँ भाई, बड़ा लाला जी भी आ गया। न्यू कहा, "लाला जी आओ।" "आए महाराज।" "ये बताओ, के बताणा है?" न्यू कहा, "न्यू बताओ, मेरा छोरा की कीमत के है?" बोला, "बताऊं महाराज, जब तक यो आपका सारा इस गद्दी पे बैठा है, जब तक यो अनमोल है।" अच्छा। "जब तक यो अनमोल है, इस गद्दी तै उतर के जायो, तो इसकी कीमत इतनी सै, जितना म्हारा पल्लेदार की हो है। अगर म्हारा तो सारा दिन जो बोरी गेरे है, इसकी इतनी कीमत बचा है।" हाँ, या तो सही। पद गेला तो है कीमत। राजा नै देख्या छोरा के साइड, तो देख ले भाई, अगर प्रजा नै सही समझेगा, तो तेरी कीमत बहुत ज्यादा है। तू कुर्सी पे बैठा रहेगा, गद्दी पे बैठा रहेगा। अब प्रजा नै ठीक नहीं रखेगा, तो तेरी कीमत एक पल्लेदार जितनी है, इसतै फालतू कुछ नहीं है, तू एक मजदूर बरगा है। उन्नै पहले ही समझा दिया। हाँ, गद्दी का। ये दो किस्से बड़े फेमस बात है। राजा ने एक एग्जाम्पल लेकर उसके छोरे तक बहुत कुछ समझा दिया। इस तरह के और किस्से भी हैं, बहुत सारे किस्से हैं। अगर प्रोत्साहन मिलेगा, अपने वीडियो नै अच्छी लाइक शेयर करोगे, बढ़िया भाई कमेंट करके बताओ और किस्से, अब और किस्से सुनने हैं तो आपां और किस्से, बहुत सारे किस्से हैं, उनके बारे में भी बात करांगे। हाँ, और जरूर बतावांगे सारे साथियां नै।